अस्सलाम वालेकुम। अॼु जो टॉपिक जंहिं ते असां ॻाल्हाईंदासीं उहो आहे इल्मु कीमिया जी शाख़, ब्रांचिस ऑफ केमिस्ट्री। सो जीअं त केमिस्ट्री जे बारे में असां पढ़ियो हो त केमिस्ट्री साइंस जी उहा ब्रांच आहे, उहा शाख़ आहे जेका मादे जी जोड़जक बनावट उन में रुनमा थींदड़ तब्दीलियुनि ऐं ख़ासियतुनि सां तालुक़ रखे थी। अॼु इल्मु कीमिया जी ब्रांचिस में जेकर असां नज़र विझंदासीं त इल्मु कीमिया जूं 9 ब्रांचिस आहिनि, 9 शाख़ूं आहिनि। सभ खां पहिरीं तबई कीमिया। अच्छा, तबई कीमिया जे बारे में जेकॾहिं असां ॻाल्हायूं त तबई कीमिया इल्मु कीमिया जी उहा शाख़ आहे जंहिंमें जॾहिं केमिकल रिएक्शंस थींदा आहिनि त केमिकल रिएक्शन अमूमन आमतौर ते छा थींदो आहे त कुझु क़ाइदनि ऐं क़ानूननि ते थींदा आहिनि, उन्हनि क़ाइदनि ऐं क़ानूननि तहत थींदा आहिनि। त उन्हनि क़ाइदनि ऐं क़ानूननि जी जेकी स्टडी हूंदी आहे उनखे असां तबई कीमिया चवंदासीं। त इनखे असां ईअं करे वठूं त तबई कीमिया इल्मु कीमिया जी उहा शाख़ आहे जेका क़ाइदनि ऐं क़ानूननि सां तालुक़ रखे थी, जंहिंजे ज़रिए केमिकल रिएक्शन थियनि था या केमिकल कीमियाई अमल थियनि था। उन खां बाद में ॿी ब्रांच आहे नामियाती कीमिया। नामियाती कीमिया यानी ऑर्गेनिक केमिस्ट्री। ऑर्गेनिक केमिस्ट्री जेकॾहिं असां केमिकल कंपाउंड्स ते नज़र विझूं, केमिकल मुरकब जेके थींदा आहिनि, इल्मु कीमिया जा मुरकबनि ते नज़र विझूं त उहे 2 क़िस्मनि जा थींदा आहिनि। हिकिड़ा थींदा आहिनि ऑर्गेनिक जंहिंखे असां नामियाती चवंदा आहियूं, ॿिया थींदा आहिनि इनऑर्गेनिक जंहिंखे असां गैर नामियाती चवंदा आहियूं। ऑर्गेनिक कंपाउंड कहिड़ा हूंदा आहिनि? ऑर्गेनिक कंपाउंड उहे कंपाउंड हूंदा आहिनि जेके कार्बन जा कंपाउंड, यानी जंहिंमें कार्बन जेको हुजे मेन एलिमेंट हुजे, उन सां गॾु हाइड्रोजन शामिल हुजे, जंहिंखे असां हाइड्रोकार्बन्स चऊं था। त हाइड्रोकार्बन्स जेकी स्टडी हूंदी आहे, उन कंपाउंड्स जी जेकी स्टडी हूंदी आहे, उन ब्रांच जेका उन्हनि कंपाउंड सां तालुक़ रखे, स्टडी ऑफ हाइड्रोकार्बन्स जेकी ब्रांच आहे उनखे असां चवंदासीं नामियाती कीमिया। उन खां बाद में ॿिया जेके बि एलिमेंट हूंदा आहिनि, कंपाउंड हूंदा आहिनि हाइड्रोकार्बन्स खां अलावा, उन जी स्टडी खे असां इनऑर्गेनिक केमिस्ट्री चवंदा आहियूं। नामियाती कीमिया इल्मु केमिस्ट्री जी उहा ब्रांच आहे जेका अहिड़नि तरीक़नि सां तालुक़ रखे जंहिंजे ज़रिए असां एलिमेंट खे या कंपाउंड खे सुञाणे सघूं त उहो कहिड़े क़िस्म जो आहे ऐं केतिरी क्वांटिटीअ में आहे, केतिरी मिक़दार में आहे। इहा उन्हनि मेथड्स, उन्हनि तरीक़नि ऐं टेक्निक्स जी केमिस्ट्री हूंदी आहे जंहिंजे ज़रिए असांखे कंहिं बि सबस्टेंस जी काइंड जी ऐं उन सबस्टेंसिस जी क्वालिटी जी ख़बर पवंदी आहे। सो दैट इज़ नोन एज तज्ज़ियाती केमिस्ट्री। उनखे असां अच्छा, उन खां बाद में आहे हयातियाती कीमिया। बेसिकली हयातियाती कीमिया जेकी आहे सो केमिस्ट्री ऐं हयातियात यानी बायोलॉजी जो कॉम्बिनेशन आहे। इनखे असां बायोकेमिस्ट्री चवंदा आहियूं। ऐं बायोकेमिस्ट्री लिविंग थिंग्स में जेके बि जानदार शयूं हूंदियूं आहिनि, उन में जेके बि केमिकल रिएक्शंस थींदा आहिनि, मेटाबॉलिक रिएक्शंस थींदा आहिनि, जंहिंमें सेलनि जो टुटणु, सेलनि जो जुड़णु, खाधे जो टुटणु, खाधे मां एनर्जी हासिल थियणु, मतिलबु अहिड़े क़िस्म जा जेके बि रिएक्शन इंसान जे अंदरि थियनि था, जानवर जे अंदरि थियनि था, जेके ॿूटा आहिनि उन्हनि जे अंदरि थियनि था, जंहिंजे ज़रिए खाधो तयारु थिए थो, त अहिड़े क़िस्म जा केमिकल रिएक्शंस जेके आहिनि उन्हनि खे असां बायोकेमिस्ट्री में पढ़ंदा आहियूं, जंहिंमें केमिस्ट्री ऐं बायोलॉजी ॿिन्ही जो रिलेशनशिप हूंदो आहे। अच्छा, उन खां बाद में आहे न्यूक्लियर कीमिया। न्यूक्लियर कीमिया छा आहे? न्यूक्लियर कीमिया बेसिकली केमिस्ट्री की उहा ब्रांच आहे जेका एटम जे न्यूक्लियस सां तालुक़ रखंदी आहे। एटम जो न्यूक्लियस हमेशा कुछ अहिड़ा एलिमेंट हूंदा आहिनि जिन जो एटम जो न्यूक्लियस चेंज थींदो रहंदो आहे, सेम न आहे रहंदो। जीअं रेडियोएक्टिव एलिमेंट आहिनि त उन में जेके तब्दीलियूं ईंदियूं आहिनि, तब्दीलियुनि मां मुराद छा आहे त उन मां रेडिएशंस ख़ारिज थियणु, उन जो टुटणु, त इन जे नॉलेज खे, इन जी स्टडी खे असां न्यूक्लियर केमिस्ट्री चवंदा आहियूं। इहे आमतौर ते असांखे डिफरेंट फील्ड्स में कमु ईंदा आहिनि, जीअं न्यूक्लियर रिएक्टर थी वियो या रेडियोएक्टिव एलिमेंट जेके थींदा आहिनि उन्हनि सां न्यूक्लियर केमिस्ट्री जेकी आहे सो असांखे मदद ॾींदी आहे।
अच्छा, उनखां बाद आहे सनती कीमिया, इंडस्ट्रियल केमिस्ट्री। इंडस्ट्रियल केमिस्ट्री बेसिकली केमिस्ट्री जी उहा ब्रांच हूंदी आहे जेका इंडस्ट्री में थींदड़ प्रोसेसिस, इंडस्ट्री में जेके प्रोसेस थींदा आहिनि, शीशे जो ठहणु, कपिड़े जो ठहणु या डिफरेंट काइंड्स ऑफ केमिकल रिएक्शंस, उन सां तालुक़ रखंदी आहे। सो असां ई चई सघूं था त इंडस्ट्रियल सनती कीमिया इल्म कीमिया जी उहा शाखा आहे जेका सनत में तैयार थींदड़ केमिकल या कंपाउंड्स, सनत में इस्तेमाल थींदड़ जेके प्रोसेस हूंदा आहिनि उन्हनि सां तालुक़ रखे, जंहिंजे ज़रिए असांखे शीशो, सीमेंट या डिफरेंट कंपाउंड सोप्स वग़ैरह मिलंदा आहिनि। अच्छा, उन खां बाद में आहे माहौलियाती कीमिया। बेसिकली जेके बि केमिस्ट्री जा कंपाउंड हूंदा आहिनि उन्हनि जा असां ते सुठा असर हूंदा आहिनि ऐं ख़राबु असर हूंदा आहिनि। सुठनि ऐं ख़राबु असरनि जी जेकी नॉलेज हूंदी आहे, ॼाण असांखे मिलंदी आहे, उहा मिलंदी आहे माहौलियाती कीमिया। ऐं माहौलियाती कीमिया इल्म कीमिया जी उहा शाखा आहे जेका माहौल ते थींदड़ सुठा असर ऐं ख़राबु असर असांखे ॿुधाए। जी, उन खां बाद में आहे पॉलीमेरिक केमिस्ट्री। बेसिकली पॉलीमेरिक केमिस्ट्री छा आहे? पॉलीमेरिक केमिस्ट्री वरतल आहे पॉलीमराइजेशन सां। पॉलीमराइजेशन छा आहे? पॉलीमराइजेशन हिकिड़ो प्रोसेस थींदो आहे जंहिंजे ज़रिए नंढा एटम, नंढा ऐं मुख़्तलिफ़ घणी तादाद में एटम मिली करे हिकु वॾो मॉलिक्यूल ठाहींदा आहिनि। अच्छा, उन प्रोसेस खे चइबो आहे पॉलीमराइजेशन, ऐं जंहिं ज़रिए असां उन पॉलीमराइजेशन खे स्टडी कयूं उनखे चइबो आहे पॉलीमेरिक केमिस्ट्री। अच्छा, पॉलीमराइजेशन जे ज़रिए असां मुख़्तलिफ़ इंडस्ट्रियल कंपाउंड्स ठाहींदा आहियूं, जीअं थैली थी वई, आमतौर ते जेकी प्लास्टिक्स वग़ैरह थींदियूं आहिनि, रबड़ थींदो आहे या रबड़ थी वियो, प्लास्टिक थी वई, कपिड़ो थी वियो, ऐं ॿिया बि काफ़ी सारा अहिड़ा कंपाउंड हूंदा आहिनि जेके असां पॉलीमेरिक केमिस्ट्री जे ज़रिए ठाहींदा आहियूं। सो इहो हुयो अॼु जो असांजो टॉपिक, इल्म कीमिया जी शाखूं, जंहिंमें असां तबे कीमिया पढ़ियो। तबे कीमिया क़ाइदनि ऐं क़ानूननि जी केमिस्ट्री आहे जंहिंजे ज़रिए केमिकल रिएक्शन थींदा आहिनि। नामियाती कीमिया जेके ऑर्गेनिक कंपाउंड्स हूंदा आहिनि, कार्बन जो कंपाउंड, उन्हनि सां रिलेटेड केमिस्ट्री आहे। गैर नामियाती कीमिया कार्बन खां अलावा जेके बि कंपाउंड हूंदा आहिनि उन्हनि जी केमिस्ट्री आहे। तज़ियाती कीमिया कंहिं बि कंपाउंड खे या एलिमेंट खे सुञाणप जे लाइ जेके टेक्निक्स यूज़ कयूं वेंदियूं आहिनि उन्हनि जी केमिस्ट्री आहे। हयातियाती कीमिया जेकी आहे उहा बायोकेमिस्ट्री, इंसाननि जानवरनि जे विच में जेके केमिकल रिएक्शंस थींदा आहिनि उन्हनि जी केमिस्ट्री आहे। न्यूक्लियर केमिस्ट्री, एटम में मौजूदु न्यूक्लियस में जेके तब्दीलियूं हूंदियूं आहिनि उन्हनि सां रिलेटेड हूंदी आहे। सनती कीमिया जेके सनत में केमिकल प्रोसेस थींदा आहिनि जंहिंजे ज़रिए डिफरेंट कंपाउंड्स ठहंदा आहिनि उन्हनि जी केमिस्ट्री आहे। माहौलियाती कीमिया इल्म कीमिया जी उहा शाखा आहे जेका माहौल ते ख़राबु ऐं सुठा असर ॿुधाए। उन खां बाद में पॉलीमेरिक केमिस्ट्री जी उहा शाखा आहे जेका पॉलीमराइजेशन सां तालुक़ रखे, जंहिंजे ज़रिए डिफरेंट शॉपर, फाइबर, धागा या रबड़ वग़ैरह। थैंक यू। ही हुयो अॼु जो टॉपिक ऐं इंशाअल्लाह सुभाणे हिकु नई टॉपिक सां। अल्लाह हाफ़िज़।